इतने ब्रेकिंग न्यूज़ ईंदासीं। थरड़ी मोहब्बत में पोहरियत ज़मीन ते कब्ज़े ख़िलाफ़ अखियुनि ते कारी पटी ॿधी एहतजाज कयो आहे। पोहरियत अनवर मल्हा जो चवणु आहे त हैदराबाद जे इलाइक़े होसड़ी में बासरनि 4 जरेब ज़मीननि ते कब्ज़ो कयो आहे। ज़मीन तां हथ खणण लाइ मोतमार धमकियूं पिणु ॾिनियूं पियूं वञनि। पोहरियत आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त ज़मीन तां कब्ज़ो छॾाए इंसाफ़ फराहम कयो वञे। ब्रेकिंग न्यूज़ आहे, अवां सां शेयर कयूं पिया नाज़रीन। थरड़ी मोहब्बत में पोहरियत ज़मीन ते कब्ज़े ख़िलाफ़ अखियुनि ते कारी पटी ॿधी अनोखो एहतजाज कयो आहे। अवां खे आगाह कयूं पिया। पोहरियत अनवर मल्हा जो चवणु आहे त हैदराबाद जे इलाइक़े होसड़ी में बासर 4 जरेब ज़मीन ते कब्ज़ो कयो आहे।